त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं छोटा यादव आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ अपन के नवा वीडियो में। त संगवारी हो, आज के वीडियो स्टार्ट हो चुके हे, आज के व्लॉग स्टार्ट हो चुके हे। आज व्लॉगिंग करते करते आज मोला चौथा दिन हे, आज मोर व्लॉगिंग हे और डेली मैं व्लॉगिंग करत हूँ, डेली मैं वीडियो डालत हूँ। और आज के व्लॉग स्टार्ट होत हे संगवारी हो मोर आमा पेड़ से। मैं आप सब कोई ला दिखात हूँ। त संगवारी हो, ये मोर आमा पेड़ हे, है ना। और बचपन ले संगवारी हो, ये आमा पेड़ ला राख राख के मैं बड़े होए हूँ। जब मैं छोटे रहे हूँ, स्कूल जात रहे ते टाइम में ये आमा पेड़ ला मैं राखे आऊँ, है ना। स्कूल ले जैसे छूट के आऊँ मैं दौड़ते दौड़ते फिर इकर आके बैठ जाऊँ संगवारी हो। देख सकत हा आप मन, है ना। ये रोडे हे मोर गाँव जाथे, मोर घर हे ओदे। और एती दूसरे गाँव हे, है ना, एती दूसरे गाँव हे, मेन रोड हे, मेन रोड बोल सकत हे, दू गाँव ला जोड़े वाला रोड हे। त संगवारी हो, ये आमा पेड़ ला राख राख के मैं बड़े होए हूँ। और बहुत बड़े बड़े फल होथे एकर, और अचार के काम आथे। कच्चा तो नहीं खा सका, काबर बहुत खट्टा रथे, तो कच्चा नहीं खा सका, लेकिन संगवारी हो, अचार एकर जबरदस्त मिठाथे। मैं अपन के आमा पेड़ ला दिखात हूँ संगवारी हो आप मन ला, ये देख सकत हा, बहुत ज़्यादा मौरे हे, मौर लगे हे, फले के भी चालू हो गए हे। मैं फल ला तुमन ला एक ठो नजदीक से दिखात हूँ, अभी छोटे हे, ज़्यादा बड़े होए नहीं हे। त ये देख सकत हा संगवारी हो, इतके छोटे अभी फले हे, है ना। ये अउ बड़े होही, एक महीना के अंदर में बड़े हो जाही संगवारी हो। ओकर बाद में फिर अचार बनाए बर एला तोड़ना हे हमला। देख सकत हा आप मन। हाँ, एकर अचार संगवारी हो अति मिठाथे, है ना, बहुत मिठाथे एकर अचार ह। अउ मैं जब छोटे रहे ना संगवारी हो, त ई करा मैं ह बैठे रहूँ एनी टाइम। जब जैसे मैं स्कूल से छूटूँ और जब मोर गर्मी की छुट्टी हो जाए, तो मैं एनी टाइम दिन भर ये आसपास में आके बैठे रहूँ। कभू मैं एती बर सूते रहूँ, है ना, कभू ओकर सूते रहूँ, चटाई लेके आ जाऊँ संगवारी हो, मैं ह एकर रखवारी करत रहूँ। काबर हे रोड हे संगवारी हो, कोई भी आना जाना करत रहथे। अब देख, जब आमा ह बहुत ज़्यादा फले के, तो तोड़ के ले जाथे। त ठीक हे संगवारी हो, अगर ये वीडियो आप तक पहुँचे हे, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करिहा, मोर वीडियो लाइक करिहा और अपन संगी संगवारी मन करे भेज दिहा संगवारी हो। काबर कि आज चौथा दिन हे मोला वीडियो बनाते हुए, और अभी तक मोर एक भी वीडियो में एक भी व्यूज़ नहीं आए हे, ना एक भी आदमी मोला सब्सक्राइब करे हे, काबर कि ककरो तक मोर वीडियो अभी तक पहुँचे भी नहीं हे। त अगर आप तक ये वीडियो पहुँचत हे अभी, त मोर वीडियो ला लाइक कर दिहा, पूरा देख लिहा, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। त संगवारी हो, अभी हमन गेवरा बाजार जात हन। आज गुरुवार हे और गेवरा के बाजार हे, तेकर ले आज हमन गेवरा बाजार जात हन। और रेडी हो गए हन हमन, शाम के लगभग 6:30 होत हवे, तो जात हन। तैयार हो गए जी? हाँ। हाँ। बस यही है। धर लेना जी। हाँ, सरकार का बाजार में। झोला ल धर रहा में। चल, तो ठीक हे संगवारी हो, अब बाजार के वीडियो बनाबो। बने रहिहा हमर वीडियो में। अब बने रहिहा संगवारी हो हमर वीडियो में, देखत रहिहा। ये चौथा वीडियो, अभी ले तो एको आदमी देखे नहीं हमर वीडियो ला। हाँ। अभी ले कुछ आदमी नहीं देखे हमर वीडियो ला, और ना तो सब्सक्राइब नहीं करे हे। अगर तुमन करा वीडियो पहुँची तो संगवारी हो लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहा। और चलो तुमन ला बाजार के वीडियो दिखाबो। ताला चाबी एती होही। काला? जड़ा यार, कहाँ जड़ा ही? गर्मी दिन आएगे। हाँ, धर लो ना। धर लो ना, काला वाला कहाँ? हाँ, वो दे। अरे संगवारी हो, मोर गाड़ी खड़े हे, मोटरसाइकिल हमर खड़े हे, ओमा जाना हे हमला। सब दरवाजा चेक करथन, ओकर बाद में फिर जाबो। चला, लंग ताला बंद करिहा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन गेवरा बाजार। देख सकत ह, फुल भीड़ हे अभी। भीड़ तो जबरदस्त संगवारी हो। भैया, प्याज 30 रुपया देना वाला। तो संगवारी हो, अभी हमन प्याज लेत हन। छोटे छोटे लो, लो छांटा, छांटा, छांटा। कितना लेबो? 2 किलो? कितना है? 1 किलो पे कितना है? 1 किलो पे? कितना का है भैया 1 किलो? 30 रुपये किलो। 30 रुपया किलो। 1 किलो ले ले। तो संगवारी हो, 2 किलो प्याज लेत हन हमन अभी। 2 किलो। 1.5 किलो 50 में मीठा। 20 रुपये पा देना आधा किलो। भिंडी कितना है? आधा किलो दे दे, दो डालो। और धनिया 10 के एक देथन, 10 के दू लेवा। हाँ, ये धनिया तो हवे, रहे दे। नहीं, झुनगा से बढ़िया अच्छा लगता है, बीन्स है, बीन्स। बीन्स ले रहे दे। मुनगा कैसे का? 20 रुपया बंडल। लिया। दे दे। टमाटर कैसे भैया? चला छांटा। तो संगवारी हो, टमाटर लेत हन अभी हमन 15 रुपया किलो। अउ घर जाके तुमन ला देखाहूँ मैं कितना कितना ले हन, कौन कौन सा सब्जी ले हन। हाँ। फिर पैक जाथे नहीं। हाँ। मटर भी है 50 के डेढ़। 15, 20 रुपये में भाटा, आधा किलो 15। ये 1 किलो लीजिए। के देखो, मोला देख। ये 20 के था। अब पत्ता गोभी? 50, 70, 20 रुपये में ले। भाटा? भाटा आधा किलो 15। फूल गोभी 1 किलो 20, 1 किलो 20। संगवारी हो, पत्ता गोभी लेत हूँ मैं अभी एक ठो, 20 रुपया नग। गोभी 20 रुपया किलो, गोभी 20 रुपया किलो। फूल गोभी 1 किलो। तो संगवारी हो, हमन सब सामान ले डारे हन, झोला हमर भर गे हे। अब जात हन घर हमन, देखत हन कुछ खाए पिए के लेबो, ओकर बाद में घर जाबो। तो संगवारी हो, हमन आ गे हन बाजार ले, अउ का का लेके आएन तेला हमन देखात हन। पहले तो मुर्रा लाडू निकलत हे, ओकर बाद म चिप्स, चना, मुर्रा, पत्ता गोभी ले हन संगवारी हो, फूल गोभी ले हन, फूल गोभी आ गे, मुनगा ले हन हमन, मुनगा ला दू बंडल ले हन, दू जुरी, अउ हरा मटर ले हन संगवारी हो, 1.5 किलो। दे मुनगा आ गे। एदे भुट्टा ले हन संगवारी हो। त संगवारी हो, मटर ले हन हमन 1.5 किलो, टमाटर ले हन 2 किलो, अउ आलू रहिस हे, आलू नहीं ले हन, प्याज ले हन हमन, अउ धनिया, मिर्चा, अदरक। आज छोटी में गुपचुप नहीं ले हन संगवारी हो, मुर्रा लाडू ले हन, नहीं तो जितना बार बाजार जाथन तब हमन गुपचुप लेके आथन, चाट लेके आथन ना जी। तू नहीं देखा, गुपचुप वाला रहिस हे बीच का। तो मैं फेर जाबो तो कहत रहेंव तो काबर नहीं गया तू? मैं तो कहत रहेंव तुला चला जी फेर चली कहिके, तो काबर नहीं गया? ध्यान अंते ती रहिस हे। त अंते ती नहीं रहिस हे मोर ध्यान, मैं नहीं देखे, वो लुका रहिस हे, ओला कहाँ, किसे देखूँ ला मैं? तो संगवारी हो, गुपचुप वाला, गुपचुप ला नहीं देखा कहत हवे, गुपचुप कोंटा में रहिस हे तो कहाँ ले देखही आदमी ह? आइसक्रीम सेंटर के बगल में रहिस हे, पीछे में। अउ जे साइड से हमन गए ना, ते साइड से नहीं दिखत रहिस हे, ठीक। अउ संगवारी हो, देखा ला, देखा संगवारी हो ला समझावा, समझ जावा, बतात हूँ मैं। हाँ। मोला गुपचुप नहीं खवाई संगवारी। तो जब मैं कहे हों तो फिर काबर नहीं गया? दोबारा फिर कहे तो मैं चला, मैं कहे तो काबर नहीं गया? कहाँ, अब एती आ गए रहन तो एती केतेक दूर आ रहे हैं हमन? हाँ, ले, बने दूर आ रहे हैं। दूर आ गए रहन। देखा संगवारी हो, गुपचुप मोला दिखिस नहीं तो फिर मोला कहत हवे। अब दोबारा जबकि बोले हों मैं चला चली कहिके। मटर खेलो एक ठोका। ओ दिन ले रहते मटर मस्त मीठा रहिस हे। अभी के खा के देखा तो। अभी हो गया रे, पर अब यह हो गई नहीं। पुराना, पुराना आएगी सब मटर। मीठा है। तो फिर मोर काम लेहे के, तुहर काम भूंजे के, जाओ भूंज। भूंज देना है, भूंज। 20। अब का हे? भांटा, भांटा ले हन? भांटा नहीं ले हन। नहीं ले हन ना। टमाटर ले हन, भिंडी ले हन, अउ अदरक, मिर्चा, अउ पत्ता गोभी, फूल गोभी अउ का हे, मुनगा, अदरक ले हन, अदरक अउ भिंडी ले हन। भिंडी ला संगवारी हो हमन दही में बनाबो, दही में खाए के शौक हे नाही, काबर कि बहुत दिन के दही में हमन खाए नहीं हन, तेकर दही खाबो। त संगवारी हो, आज के वीडियो ला इही लंग समाप्त करत हन। त बने रहिहा हमर अगले वीडियो में। त फिर मिलबो कल ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।